सगेर गोर भाईन सेन राम राम, सेन जय सेवालाल। तम देखरे छो जय सेवालाल टीवी, म तमार राठोड रवि। जय सेवालाल टीवी देखरे जे भाई बंधुन, प्रेक्षकगणोन, सारी बंजारा समाजेन से जय सेवालाल केते रेरे छा। हमार तेलंगाना स्टेटे माई जो कोनी, ग्राम पंचायती एरांग उपरपल्ली तांडा येती, अब जामगार बावड़ी तांडा माई दी तांडा भळताणी पंचायत वे मेली छ, जामगार बावड़ी तांडा करन केन बो माई पंचायत वे मेली छ। अन अत जो कोनी आपण मोती याडी करन केन महामर्यामार रूपे माई अवतार लेताणी काई छ करन को तो आज बक्कळ दाड़ेती जात्रा वेरो छ। अबकाणेर जो ई जात्रा वेरो जेन 28 वर्ष जो ई जात्रा चालरे छ। अन आपण बंजारा समाज ये याडी कन आताणी जो जो भी मांगणी मांगरे छ, जो जो भी वरदान मांगरे छ, अंदुर मांगणी भरपूर कररी छ। अन अंदुर काई काई अंदुर घर संसारे माई बरकत कररी छ, खेतवाड़ी में बरकत कररी छ केन आपण बंजारा समाजेर लोक अतरा से तीन चार राष्ट्र मेती अत लोक आरे छ। अन याडीर जात्रा काई छ करन को तो अबकाण जनवरी 5 तारीखेर जो कोनी होम अभिषेकम पूजा रच, मीठो पूजा रच, अन 6 तारीखेर बकरा बलिदानेर पूजा रच। आपण बंजारा समाजेर एरा काई छ करन को तो दी वरस जो कोरोनार वल्ला जो कोनी, लॉकडाउनेर वल्ला जो कोनी जरा चमकताणी पब्लिक आय छ। अबकाणेर वरस काई छ करन को तो भगवानेर दयाती काई कोरोना मोरोना काई छेनी। आचो कसेन करन को तो हर जागेती से आपण बंजारा समाज आताणी आचो जात्रा करनो अन याडीर आच दर्शन लेन जाणो, आच दर्शन करनो केन हम जय सेवालाल टीवी द्वारा तमनेन म केवाळो म राठोड रवि। काई छ करन को तो पंच कमेटीर जो लोक छ, याडीर, मोतीयाडीर जो कमेटीर लोक, वो से काई छ करन को तो आपण बंजारा समाजेर ऊपर घणो मोटो भरोसो करताणी याडी जात्रा आचो करा केन आशा कर मेले छ। याडीन सेवेन आताणी आचो धोकणो केन तमाती हात जोडन प्रार्थना छ। अन आच आशीर्वाद याडी सेन दच करन केन हम जय सेवालाल टीवी केरे छा। सेन राम राम, सेन जय।